जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी दोपहर के 12:30 हो गए हवय। अउ हमन खाना वाना खा डाले हवन। एती बर बाबू खाना, ओकरो खाना पीना हो गए हवय अउ सोत हे ओहा। अउ आज लाइट गोल हवय, काबर के ओती बर लाइट के कुछ काम होथे ना, तार मन में कुछ लगात हवय, तेखरे कारण लाइट ल गोल कर दिए हवय। अब सीधा शाम को आही 5-6 बजे लाइट ह, अउ पूरा दिन गोल रही। एती बर कनेर के पेड़ ला काटत हे, दिखात हव मैं। तो संगवारी हो, एती बर एदे मन ह पेड़ ला काटत हे। लेवन त नाच के दिखावा, लेवा दूनों झन नाचा चल। हम नहीं जानन, तुहर गलती है। नहीं का है, का हमन कटवात हन त काबर कही ले तो बता। हमन कटवात हन त। हाँ त। ओ कहाथे ना, कमेंट में जाके कही के, तेला कहाथे। अरे रहना, ढंग से काटा तो दे। ढंग से कटाए तो ये पूरा बांध देथे। वाह बबुआ। बेंदरा मन पूरा कूदत रहिस ना, ओकर रिया ले लेके, तेखर ले कटवा दिसे। अहू ला भी काटही। कचरा मन ला दे हम। अब एमेर दूसरा पौधा लगही। दे इमली के का? उसने तो लगा थे इमली। इमली पेड़ तो है। चल अब तोर काम में। राह ये दे तक टंगिया करके। अच्छा, भका भक देवा, जरी जा। ओ दिन भागे रहिस, बिही के नहीं काट रहिस बउआ। अरे, अंत चल दे, भाभी के घरे हो। बना मत, दैसे कहूँ पर झिट्ठा के गिर गार जाए हो। कैसे गिर जाई? यही डाले, काट गिर डाले। उनका घर टंगिया है, लावे नहीं। तो संगवारी, अभी शाम के 3 बज के 4 मिनट हो गए हवय अउ 2-3 दिन हो गए, एती बर लाइट बरत हे ना, तो एकदम लाइट ला गोल कर दी, पूरा दिमाग खराब हो जावत हवय। हाँ ना, दिन भर इसने कटत हे, पूरा गर्मी भी लगत हे, धूप एकदम ज़्यादा। रोशनी के चक्कर में दिखत नहीं, एती बर बाबू सब कपड़ा मन ला ले आए मैं घरी करे पर, बैठे बैठे कर घरी करूँ करके, अउ एला ही करा सुला दी हन बेचारा ला। अंदर में नहीं सुलाहन, मैं मुँह में लेटे रहूँ, काबर के मेर थोड़ा सामने पड़थे त हवा आथे ना तेखर बर, अउ अंदर में नहीं आवे हवा, अउ लाइट भी नहीं देखल जाए मेर हमन। तो चलो फिर एकर कपड़ा मन सब ला गरिया लेथव, ओकर बाद मिलथव आप मन से। तो संगवारी हो, एती बर सब कपड़ा मन ला गरिया के रख देने। एती बर एकर टावेल ला भी गरिया दियो। अब बैठे रहूँ। अब लाइट आई सीधा 6:30 बजे कस आथे। कल काबर के 6:30 बजे कस आ रहिस हे ना, त आज भी उसने टाइम में आही। खुसबुस खैया करत हे बेचारा। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप मन से। तो संगवारी हो, अभी 7:30 हो गए हवय। अइती ओखर दादी मालिश करके दे दिए हे, तो पापा ओला गाना गा गा के सुनावत हे। अरे भाई सिया, हाँ, सब ये सिया राम भजो सिया राम, राम भजो सिया सुबह शाम के पापा की ड्यूटी है। राम, राम भजो सिया राम, राम। सिया राम भजो, सिया राम। क्योंकि मोर खाना भी निकल गया, मैं खाना खाऊँ और पकड़े जब तक। राम भजो, सिया राम।